च्वनी नखः नापं कोरोना मुक्त जीवन हने दयेमा। छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास, सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु दुनुगलंनिसें भिन्तुना। अमृतमान सिंह बनिया, नायः, बनिया खलः व सकल जः। थुगु मोहनी नखः नापं कोरोनाया प्रभाव तनावनेमा, नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास, सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। सुरेन्द्र काजी सिन्दुराकार, नायः, सिन्दुराकार खलः एवं परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। आयुरत्न शिखराकार, नायः, शिखराकार समाज एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। उत्तम राज शिलाकार, नायः, शिलाकार समाज एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् भिन्तुना। थुगु मोहनी नखः नापं छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मनंतुनाच्वना। रविराज शिलालेख, शिलालेख पुचः एवं परिवार। नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गां गांया सः थ्वय्क वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया झीगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति च्वनापिं। उदाय् झीपिं तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालेख। ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बढिजा अनेक छेँ जक मखु, दय्‌कःमि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज गुंगू स्वाया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय नीति सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकल सकल न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस नापं हनाबना तयाच्वना। थुगु ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःस। उदाय् सः ज्याझ्वः हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधरलिसे छिकपिन्सं मदिक्क न्यना वयाच्वनादीगु थुगु ज्याझ्वः खः धकाः नि। थौं थुगु ज्याझ्वःया 192निगु ज्याझ्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनागु जुल। अवश्य नं ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार थ्व हे इलय् जि बिगेन तुलाधरलिसे रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया ज्या तरंग, radioupatyaka.com.np यानाः हलिंन्यंक रेडियो उपत्यकाया बय्बय् जुयाच्वंगु सामाजिक सञ्जालय् मदिक्क झीसं थुगु ज्याझ्वः न्यनाच्वनादीगु जुल। ज्याझ्वः उदाय् सः थासं उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय्‌तय्‌गु बुखँ, उदाय्‌तय्‌सं यानाच्वंगु विभिन्न ज्याझ्वः छिकपिन्त न्ह्यब्वयेगु हे थुगु ज्याझ्वःया मू तातुना व आजु कथं झीसं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। लिसें छिकपिन्त आः जिं थुगु इलय् धयाच्वनेमाः, मोहनी नखः झीगु न्ह्यःने वये धुंकूगु दु। थ्व मोहनी नखःया हुनिं कोरोनाया प्रभाव स्वनिगः दुने यक्व हे वयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं थ्व मोहनी नखः झीसं गुकथं हनेगु, अले मोहनी नखःलय् झीसं छु छु कथंया ज्या याये ज्यू, ज्या याये मज्यू, देथाय् वनेबलय् छु कथंया सावधानी अपनय् यायेमाः, थ्व फुक्क खँ छिकपिन्सं बिचाः यानादी धकाः नं जिं इनाप यासें थ्व न्ह्यइपुसे च्वंगु मोहनी नखः नाप सम्बन्धित छिकपिन्त म्ये दसे यानाच्वना। लिसें छिकपिनिगु थुगु मोहनी नखः छेँय् छेँय् हर्ष उल्लास सुखमय वातावरण दयेमा धइगु कामना यासें थ्व न्ह्यइपुसे च्वंगु लोकंह्वाःगु म्ये छिकपिनि हे निंतिं ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। भुतुमलि पौ च्वया मनया खँ थ्यंके मानि। भुतुमलि पौ च्वया मनया खँ थ्यंके मानि। मोहनीबलय् व मय्‌जुयात मोहनी जिं तये मानि, मोहनी जिं तये मानि। भुतुमलि पौ च्वया। पचलि द्यःथाय् पचिमराबलय् दय्‌के वःगु जिं नापलात रे। पचलि द्यःथाय् पचिमराबलय् दय्‌के वःगु जिं नापलात रे। उलिसंनिसें थ्व मन जिगु थातय् हे मलात स्वरे, थातय् हे मलात स्वरे, थातय् हे मलात। मोहनीबलय् व मय्‌जुयात मोहनी जिं तये मानि, मोहनी जिं तये मानि। भुतुमलि पौ च्वया। हाय वइगु तुयुगु ख्वालय् ताय्‌सिनं गुलि जक ल्वरे। हाय वइगु तुयुगु ख्वालय् ताय्‌सिनं गुलि जक ल्वरे। नलस्वां छ्यने वइगु अतिकं हे झःझः धारे। नलस्वां छ्यने वइगु अतिकं हे झःझः धारे। मोहनीबलय् व मय्‌जुयात मोहनी जिं तये मानि, मोहनी जिं तये मानि। भुतुमलि पौ च्वया। कलः ज्वना तले जुदेथाय् दय्‌के वइगु प्यू वने मानि। कलः ज्वना तले जुदेथाय् दय्‌के वइगु प्यू वने मानि। द्यः दर्शन यायेगु त्वहलं वइगु दर्शन याये मानि। द्यः दर्शन यायेगु त्वहलं वइगु दर्शन याये मानि। मोहनीबलय् व मय्‌जुयात मोहनी जिं तये मानि। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु लोकंह्वाःगु म्ये धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस नाप हनाबना तयाच्वना। जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। अले ज्याझ्वः खः उदाय् सः। उदाय् सः ज्याझ्वः हरेक बुधबार सुथसिया 8 ताः इलंनिसें 9 ताः ई तक जि बिगेन तुलाधर लिसे न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः धाःसा नि आः धाःसा ज्याझ्वःया झी न्हापांगु ब्वय् थ्यने धुंकूगु दु। न्हापांगु पुचःसं नं झीसं स्यू हे जुल, उदाय् सलं विभिन्न कथंया गतिविधि दयाच्वंगु, गथे कि उदाय्‌तय्‌गु साहित्य खँ जुइफु, उदाय्‌तय्‌गु चिनाखँ खँ जुइफु, उदाय्‌तय्‌गु विभिन्न म्हसीकाया खँ जुइफु, विभिन्न खलः पुचःया यानाच्वंगु ज्याखँया खँ जुइफु, म्हसीकाया रूपय् न्ह्यब्वया वयाच्वनागु खः। थुकिं इलय् ब्यलय् झीसं थुगु ज्याझ्वःसं मचा दबू ज्याझ्वः धकाः नं थ्वय्‌काच्वनागु दु। मचा दबू धाःसा नं उदाय्‌त दुने दुगु मस्तय्‌सं विभिन्न कथंया ट्यालेन्ट क्यनी, गथे गुम्हस्यां सितार थाइ, गुम्हस्यां सुचु थाइ, विभिन्न कथंया वय्‌कःपिं ट्यालेन्ट, अले वय्‌कःपिन्सं यानाच्वंगु ज्याखँ न्ह्यब्वयेगु आजु कयाः लोचन तारा तुलाधरपाखें छिकपिन्त मचा दबू ज्याझ्वः थौं न्ह्यब्वयाच्वंगु दु। झासँ थौंया थ्व मचा दबू ज्याझ्वः न्यनेपाखे वने। थौंया ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। ज्वजलपा, थन मचा दबू ज्याझ्वः न्यनादीपिं सकल किजा किजापिन्त थौंया ज्याझ्वलय् लसकुस दु। आः झीसं थ्व मचा दबू ज्याझ्वलय् केहेँ किजापिं थीथी थःथःगु छु छु ज्या सः उपिं नं झीसं न्ह्यब्वये यानाच्वनागु दु। गबलें केहेँपिन्सं बाखं न्यंकी, गबलें केहेँपिन्सं कविता न्यंकी, गबलें म्ये न्यंकी, अथे थौं नं छगू विशेष प्रस्तुति दु, व चाहिँ लिपा हे न्यंके। आः झी थ्व बाबु आयुषपाखें थःगु म्हसीका थःम्हस्यां हे म्हसीका ब्याइ बाबु। ज्वजलपा लोचन तारा निनि। का थःगु म्हसीका तइ। जिगु नां आयुष सिद्धि तुलाधर खः। जि जिगु छेँ चाहिँ वनेमा चुक खः। थौंकन्हय् चाहिँ महाराजगंजय् च्वनाच्वनागु खः। थौंकन्हय् धाःसा थन च्वंवयागु 10 दँ दये धुंकल। उकिं वातावरणया बानी दये धुंकल। जि चाहिँ सेन्ट जेभियर स्कुलय् ब्वनाच्वनागु खः। जि स्कुलय् गुंगू तगिमय् ब्वनाच्वनागु खः। जिं स्कुलय् ब्वनासियां नं भुतमाली नं ब्वय्‌के न्ह्याः का। यक्व हे यक्व। आः ला भुतमाली सिजन अले गुलि तक ब्वय्‌का? थौंकन्हय् टाइम तइ तया का। 3 बजे जुल कि वने वने मास्ति वइ अले। न्हिच्छिया गुलि घण्टा? न्हिच्छिया हे 2-3 घण्टा का, यक्व मखु। यक्व मखु का, मखु ला, 2-3 घण्टा अलग्ग समय तइतइगु का, ब्वनेगु बाहेक। आः ला मोहनीया सिजन धायेबलय् भुतमाली सिजन ला पक्का हे खः, मखु ला? अले भुतमाली ल्वाकूपिं दु ला? थन ला दु। थ्वस्यां न्ह्यःया वर्ष तक ला मरु, यक्व ला मरु। थ्वपालि ला दइवल यक्व। ए, का झन हे निगू संघर्ष। अले आः ला झी छेँय् नं पिहां वने मज्यूबलय् ला भुतमाली ब्वय्‌केगु कासा ला दकलय् ज्यालय् जूगु थें च्वनी, मखु ला? खः, आः मनूपिं आः छु बोर जुयाच्वनीबलय् न्ह्यइपुकेगु छगू खँ नं जुल, न्हिच्छि व मोबाइल स्वयाः नं ज्या जुइ थें मच्वं। व हे धइगु खः ला। भुतमाली ब्वय्‌केबलय् ला न्ह्यइपुल नं, एक्सरसाइज नं, मखु ला? अले आः क्लास नं जुयाच्वंगु दु, अय्‌सां भुतमाली ब्वय्‌केत अलग्ग थःगु समय मिले यानातयागु दु का, मखु ला? खः, खः। क्लासय् नं ठ्याक्क थ्यंकेगु, भुतमाली ब्वय्‌केत नं ठ्याक्क वनेगु। अले स्कुलय् चाहिँ नि व छु, भुतमालीया छुं कम्पिटिसनय् छुं कयागु दु? स्कुलय् छकः मोहनीया न्ह्यः ला जुइ, थ्वपालि मजू। ए। जुइ नं खँ मजुल। पहिलाया वर्ष चाहिँ जिं भाग चाहिँ छकः चाहिँ कायागु खः, छुं हे मतयाःसां भाग कायेगु हे तःधंगु खँ थें च्वं। खः नि, भाग कायेगु तःधंगु खँ ला खः नि। अले स्कुलय् जुइबलय् गन भुतमाली ब्वय्‌कल? व झीगु छु ब्याकफिल्ड धाःगु दु, अन खुल्ला थाय्, फुटबल म्हितेगु थाय्। ए। स्वंगू फुटबलया फिल्डय् जितः तयाः ब्वय्‌कल। ए। अले ग्वःम्हस्यां ब्वय्‌कल उबलय्? 100 दइ ला? मखु, ब्वय्‌कूपिं ग्वःम्ह दु धइगु का, भाग काःपिं? ब्वय्‌कूपिं 100 दइ। 100 दइ ला? ए, 100 ए, ओहो। अले व छु, कासा जुल, अले त्याकेगु चय् तयाः जुइ का, मखु ला? हजुर। झी मनू मनू नापलाना च्वने म्वाःल, मखु ला? कःसिं ब्वय्‌कल, भुतमाली जक ब्वइ। चय् तयाः, थुसी गुलि चय् तयाः ले? थुसी ला, थुसी ला चय् तयाःसां थःगु चाहिँ यक्व जुल थें च्वं का। अला, थःगु नि यक्व चय् जुल, मखु ला? अय्‌सां न्ह्यइपु, मखु ला? न्ह्यइपु, न्ह्यइपु। अले भुतमाली ब्वय्‌केगु ला जुइ हे जुल थ्व सिजन, मखु ला? व बाहेक छं मेमेगु नं यानाच्वंगु दु ला? मेगु मखु दकलय्। जिं चाहिँ मेगु चाहिँ बेला थाना का। बेला धाःगु भायोलिन। भायोलिन, झी भायोलिन। बेला धाःगु ला? बेला थाय् तसकं न्ह्याःगु, मखु ला? मतलब सय्‌का तयागु दु। खः, खः, सय्‌का तयागु दु। अले झी, मखु ला, झी उदाय् मध्ये न्हापा न्हापा झी कर्कटमान तुलाधर धइम्ह छम्ह संगीतज्ञ दु का हला। बाबुसं ला म्हसी मखु। वय्‌कः चाहिँ छम्ह तसकं नांजाःम्ह बेला थाइम्ह खः, वय्‌कः बेला थाइम्ह। वय्‌कः चाहिँ उबलय् रेडियो नेपालय् यक्व बेला थायेत चाहिँ। वय्‌कःया बेला थाःगु तसकं हे प्रसिद्ध का उ बखतय्। वय्‌कः किसि ध्वाकायाम्ह खः का। किसि ध्वाकायाम्ह कर्कटमान तुलाधर धाल कि न्ह्याम्हस्यां नं म्हस्यू का। अले का, बेला थाय् सम्बन्धी बाबुया छु छु अनुभव दु ले? ज्यू, जिं धाये नि सा। आः चाहिँ बाबु थौं बाखं ब्वनीगु मरु हला, बाखं कनीगु मरु हला? मरु, मरु। बाखंया पलिसा बरु अनुभव हे कनी ला? ज्यू, ज्यू। का, अनुभव हे कनाइ। का, जिं धाये नि सा। ज्यू, ज्यू, का। जिगु नुगः चाहिँ संगीतय् क्वचाः का। बेला थायेगु सय्‌काः जि स्वंगू तगिमय् जूबलय् जिमि बाः डाक्टर आभूषण सिद्धि तुलाधर व जि मां डाक्टर अमृता गिरिं जितः नारायण गोपाल संगीत कोषया गुरु राजकुमार श्रेष्ठयाथाय् छ्वयादीगु खः। व नारायण गोपाल संगीत कोष चाहिँ नारायण गोपालया छगू तःधंगु इच्छा धयागु का। व पहिलालिसें व बेलायत सिकय् यःम्ह संगीतकार, अले छगू एकेडेमी थें दयेकेमाल धकाः गुलि वर्ष धुंकाः बल्ल छगू थन फुक्कसिया मिले जुयाः छगू संस्था खोले याःगु का, कोष धायेमाल। नारायण गोपाल कोष ला। ए, हजुर। संगीत कोष। सिकय् प्रचलितपिं खः थें च्वं। 2074 साल व 2076 सालय् नेपालय् जूगु तःजिगु अर्केस्ट्राया कन्सर्टय् जिं भाग काये खन। 2074 सालय् जूगु अर्केस्ट्राय् नर्वें नं वंपिं विभिन्न संगीतकारपिनि नाप जिं भाग काये खन। इपिं नाप जिं 14 न्हु तक च्वनाः अभ्यास याना, रिहर्सल नं याना। व 14 न्हुइ जिं इपिं नाप न्यना जक मखु, स्वयाः नं यक्व सय्‌का। नारायण गोपाल संगीत कोष, जिमि गुरु राजकुमार श्रेष्ठ व नर्वें नं वइपिं फुक्क सम्पूर्ण संगीतकारपिन्त यक्व यक्व सुभाय् बिया। हानं 2076 सालय् राजकुमार श्रेष्ठया सक्रियताय् जिं अर्केस्ट्रा कन्सर्टय् हानं भाग काये खन। उकी नं नेपालया प्रचलित संगीतकारपिं भाग काः वल। इपिं नाप थायेत जि सिक्क लय्‌ताल। अबलय् जिमि बाज्या आनन्द सिद्धि तुलाधर व जिमि अजि हिरानानी तुलाधर नं सिक्क लय्‌ताःगु खः। उकिया लागि जि जिमि गुरु राजकुमार श्रेष्ठयात हानं छकः धन्यवाद बिया। अन्त्यय् जि धाये मास्ति वः का, जि वेस्टर्न म्युजिक जक मखु, नेवाः म्युजिक, नेपाली म्युजिक नं थाये सः का। उकिया लागि जि जिमि गुरुयात हानं छकः सुभाय् बिया। जिं धायेमाःगु खँ धाये धुन। आः जि छगू नेवाः धुन व छगू वेस्टर्न म्युजिक न्यंके का नि सा। का। आः बाबुयापाखें झीसं वेस्टर्न म्युजिक, नेवाः धुन न्यंकेगु का ला। अले थ्व यानाच्वनागु सिलसिला आः नं थःगु ज्या थ्व बेला थाय् यानाच्वनागु दु नि ला? यानाच्वनागु दु मखा? दु, दु। थ्व लकडाउन यानाः व क्लासय् वने मखनाच्वना। थन सती जूगु छेँ उकी। ए। थौंकन्हय् अय्‌सां वने मखनाच्वना का। आः ला वने मज्यू नि गनं ला। का, ज्यू का। मज्यू, खः। बाबुयात ला यक्व हे छगू भिन्तुना नं बीमाः का। हला? सय्‌काः नं। हजुर। उकी नाप उकी कम्पिटिसन उकी भाग कयाः नं। लिपा लिपा नं थ्व स्वयाः नं यक्व यक्व बांबांलाःगु उकी भाग काये खनेमाः, हला? आः बाबुयापट्टिपाखें झीसं वयापट्टि बेलानी न्यने। झी फुक्कसित यःगु मंगल धुन छकः थानाः न्यंके का। न्यनादिसँ नि सा। सुभाय्। आः जिं एन्टोइन भिभाल्दीया छगू विन्टर धाःगु पिस थाये त्यना। व नं न्यनादिसँ नि सा। न्यनादिल आयुसिद्धि तुलाधरपाखें मंगल धुन व छगू वेस्टर्न म्युजिकया भायोलिनपाखें हला, बेलापाखें न्यनादिल। थ्व न्यने धुंकाः आयुषपाखें झी मेपिं किजा केहेँपिन्त वं छु धाये यः छकः न्यने का नि। आयुष, थःगु सः थें मेपिन्त छं केहेँ किजापिन्त नं छु धाये यः? आः थ्व बेला थानाः थ्व कन्सर्टय् भाग कायेगु छकः नं तःधंगु खँ मखु। उकिं झीगु पर्सनालिटी नं डेभलप जुइ। गन युनिभर्सिटी वंकि छु एक्स्ट्रा करिकुलर एक्टिभिटिज छु खः धकाः न्यनेबलय् झीत छगू प्लस पोइन्ट नं दइ थें जिगु छगू विचार का। खः नि, ब्वना जक नं यक्व, ब्वना नं यक्व च्वंकि, यक्व नं ब्वना च्वंकि झीगु दिमाग नं स्लो जुया वनी धकाः स्टडी नं हे प्रुभ याःगु दु। उकिं फुक्कं मिश्रणय् ठ्याक्क मिले यायेमाः। भुतमाला नं ब्वयेकेमाः, म्हिते नं माः, बेला नं थायेमाः, ब्वने नं माः। उकिं जिं धायेमास्ति वः उलि हे खः का। फुक्क झी केहेँ किजापिं मखु ला, स्टुडेन्टपिन्त, फुक्क विद्यार्थीपिन्त छगू सन्देश का, आयुषसिद्धि तुलाधरपाखें खः ला। का, यक्व यक्व सुभाय् दु आयुषयात। अथे थ्व ज्याझ्वः न्यनादीपिं सकल केहेँ किजापिं नाप नापं, केहेँ किजापिं नाप नापं थः मां बौ सुसुद्वाः नाप न्यनाच्वंपिं खः ला, पासापिं सकसितं यक्व यक्व सुभाय्। का, आयुष सुभाय् दु। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना लोचन तारा तुलाधरजुयात। वय्कलं थौं मचा दबू ज्याझ्वः झीत न्ह्यब्वयादिल। अले वय्कलं गु थ्व मस्तय्त थौं थन न्ह्यब्वयाः वय्कःपिनिगु ट्यालेन्ट न्ह्यब्वयेगु वय्कलं ज्या यानादिल। वय्कःयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। लिसें छिकपिं नं थुकथंया मचा दबू ज्याझ्वलय् थःगु मस्तय्त सहभागिता यायेगु मन दुगु खःसा उदाय् समाजया ज्याखँ असनय् स्वापू तयादीत जिं इनाप यासें आः धाःसा झी बचाहाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थुगु वाःया मेगु गतिविधि ज्वना वयेगु झी ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। थुगु मोहनी नखः नापं कोरोना मुक्त जीवन हनेदयेमा। छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास, सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु दुनुगलंनिसेंया भिन्तुना। समाजसेवी विश्वरत्न तुलाधर ख्यःकेब। थुगु मोहनी नखःया प्रभाव नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास व सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। समाजसेवी युरी काजी कसाः, पीके स्टोर्स, बुरांख्यः। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। कोरोना मथ्यूगु सुख शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। समाजसेवी चिरिक शोभा ताम्राकार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं कोरोना मथीगु सुख शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। समाजसेवी मञ्जली तुलाधर, खुसिबुँ नयाँ बजार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् भिन्तुना। थुगु मोहनी नखः नापं छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मनंतुनाच्वना। ज्ञानी शोभा तुलाधर, नमुना कलेज अफ फेसन टेक्नोलोजी, बाँसबारी। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। दीपक रत्न तुलाधर, मोडर्न नेवाः इङ्ग्लिस स्कुल, लालदरबार। थुगु मोहनी नखः नापं कोरोना मुक्त जीवन हनेदयेमा। छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास, सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु दुनुगलंनिसेंया भिन्तुना। समाजसेवी प्रकाश वीर सिंह तुलाधर, लाजिम्पाट। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। बेनु शोभा तुलाधर, नमुना टेलर्स, जमल। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं कोरोना मथ्यूगु सुख शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। सरोज काजी तुलाधर, गुडविल फाइनान्स हतिसार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् भिन्तुना। थुगु मोहनी नखः नापं छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मनंतुनाच्वना। समाजसेवी प्रमोद मानसिंह बनिया, प्रकट ड्रग्स स्टोर्स, तेंगः। थुगु मोहनी नखः नापं कोरोनाया प्रभाव तनावनेमा, नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास, सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। होटल लुम्बिनी गार्डन, न्यू क्रिस्टल, लुम्बिनी। रेडियो उपत्यका। न्हापांखुसी बचा हाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। जि खः छिकपिनिगु न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, अले ज्याझ्वः खत उदाय् सः। उदाय् सः ज्याझ्वः हरेक बुधबार सुथसिया 8 ताः इलंनिसें 9 ताः ई तक जि बिगेन तुलाधरलिसें न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खत। ज्याझ्वः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पना उदाय् समाजया न्ह्यब्वया कथं न्यना वयाच्वंगु थुगु ज्याझ्वः हरेक बुधबारसं छिकपिनि न्ह्यःने थ्वय्का वयाच्वनागु जुल। अवश्य नं थौं उदाय् सः ज्याझ्वःया 192गु ज्याझ्वः थ्यंगु दु। लिसें ज्याझ्वः नाप नापं हे थ्व मोहनीया माहौल जुयाच्वंगु दु। मोहनी नखः झीगु छेँय् छेँय् वयाच्वंगु दु। नापं कोरोनाया प्रभाव नं झीगु छेँय् छेँय् न्ह्यःने वयाच्वंगु थुगु इलय् सावधानीपूर्वक कोरोनायात पनाः मोहनी नखः गुकथं हनेगु धइगु झीसं थुगु इलय् बिचाः यायेमाःगु दु। स्वनिगलय् व्यापक रूपं कोरोना खनेदयाच्वंगु थुगु इलय् झीसं थःत गुकथं म्हालीगु, अले थःत गुकथं सचेत यायेगु धइगु खँय् झी थौं सचेत जुइमाःगु आवश्यकता ब्वलना वयाच्वंगु थुगु हुनिं जिं हानं छकः इनाप यानाच्वना। थ्व मोहनी नखः हनेबलय् म्वाःम्वाकं छेँनं पिहां मवये, अले थःत गुकथं सुरक्षित यायेगु, व फुक्क सुरक्षाया सावधानी अपनय् यानाः जक छेँनं पिहां वये धइगु इनाप यासें थुगु वाःया उदाय् बुखँ न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। नेवाःतय्गु मौलिकतां जाःगु मोहनी नखः। बौद्ध परम्पराकथं मोहनी नखः हनया विशेषता थःथःगु आगंद्यःया साधना व पुजाआजा नं खः। थुकिया नापनापं नेवाःतय्सं पीठय् वनाः थःथःगु पीठया द्यः समक्ष श्रद्धा तयाः नं पुजाआजा याना वइच्वंगु दु। आगं धइगु नेवाःतय् दुने तसकं महत्त्वपूर्णगु, पवित्रगु, गुह्यगु, थः परिवार व गुथिया गुथियार बाहेकं सुयातं क्यने मज्यूगु व सुनानं स्वये मज्यूगु गुह्य द्यःया रूपय् कयातःगु दु। बौद्ध वज्रयान संस्कृतिकथं मोहनीया न्हापांगु न्हि नःला स्वनेगु, अथे हे सप्तमी, अष्टमी, नवमी व दशमी तिथियात तसकं महत्त्व बियाः हना वइच्वंगु दु। मोहनीया न्हापांगु न्हि प्रतिपदा खुन्हु बौद्ध वज्रयान संस्कृतिकथं नःला स्वनेगु धकाः नःला स्वनेगु याना वइच्वंगु दु। थुकथं हे प्रतिपदानिसें द्वितीया, तृतीया, चौथी, पञ्चमी व षष्ठीनिसें नवमी तक नवरात्रिया रूपं थीथी तीर्थ दर्शन व शक्ति साधना यायेगु ज्या यायेगु याना वइच्वंगु दु। सप्तमीया दिनय् दशैं अर्थात् मोहनीया लागि पुजा सामग्री स्वरूप फुलपाती धकाः गोर्खानिसें हनुमान ध्वाखा लाय्कूया आगमय् व गोर्खा दरबार नाप स्वापू दुगु छेँय् छेँय् मोहनी दशैं प्रवेश याकेगु ज्या याना वइच्वंगु दु। अष्टमीया दिनय् बौद्ध परम्पराकथं दच्छियंकं छकः आगं नाप स्वापू दुपिं सकल थः फुकिपिं फुक्कं थःथितिपिं मुनाः आगमय् दुगु द्यःत मूर्ति, धातु, हतियार व अन्य वस्तुत सिलाः आगं सफा याइगु याना वइच्वंगु दु। अले बहनी कुछि बाः कुलछि भ्वय् धकाः सम्पूर्ण कुलया जःपिं छथासं मुनाः भ्वय् नयेगु याना वइच्वंगु दु। थुकथं हे मोहनीया झ्वलय् नवमीया दिनय् स्याक्वत्याक्व धकाः मानय् यानाच्वंगु दु। नवमीया दिं तान्त्रिक विधिकथं खड्ग प्रस्तुत यानाः थीथी ताःया हतियार नाप दुष्ट भावयात संहार यायेगु संकेत खः। दशमीया दिनस खड्ग ज्वनाः थीथी ल्हाः व तुति चाल यासें प्याखं हुहुं विजय उत्सव मानय् यायेगुयात चालं यायेगु धकाः पुजाआजा यानाः भुइफसि पालेगु याना वइच्वंगु दु। चालं खुन्हु थःगु कुलय् कुलया थकालिया ल्हातं सिन्हः तिनाः व नःलास्वां कुल प्रसादया रूपय् ग्रहण यानाः दुष्ट दमन व कुल एकता सदां हनावनेमा धकाः आशिका यासें नखः हनेगु याना वइच्वंगु दु। थुकथं मोहनीया चालंया दिं खुन्हु सिन्हः ती मलाःपिन्सं सिन्हः तीगु ज्या कोजागत पुन्हि तक निरन्तर रूपं यायेगु याना वइच्वंगु दु। डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर। 1 गते मोहनीया नःलास्वां स्वन। नेवाःत लगायतपिन्सं तःजिक हना वइच्वंगु मोहनीया न्हापांगु दिं हरेक दँया कौलाथ्व पारु खुन्हु सुथय् उदाय्‌तय्गु छेँय् छेँय् नं मोहनी नखः तःजिक हनेया निंतिं नःलास्वां स्वनेगु ज्या याना वइच्वंगु दु। थुगु दँय् 2077 साल कार्तिक 1 गते शनिबारया न्हि नःलास्वां स्वनेगु ज्या याःगु दु। वज्रयानी विधिकथं पुजा तयाः थुकथं बांलाक म्हासुगु चाबा फि नःलास्वां स्वनेगु परम्परा दयावइच्वंगु दु। नःलास्वां स्वनेगु धइगु शुद्धगु भेगतय् तयातःगु चाय् वा फि तछ्व कःनिइ ह्वलेगु खः। थुकथं ह्वले धुंकाः सामान्य रूपं विधि विधानकथं पुजाआजा यायेगु हे नःलास्वां स्वनेगु खः। नःलास्वां स्वनेगु दिंयात मोहनीया सुरुवातया दिंया रूपय् कायेगु यानातःगु दु। उकिं नःलास्वां बा हे बांलाक शुद्ध मनं स्वनेमाः धइगु जनधारणा दइच्वंगु दु। थुगु हे नःलास्वां मोहनीया अष्टमी, नवमी व दशमीबलय् लिकयाः पुजाआजाय् छ्यलेगु यानावइच्वंगु दु। थुकथं हे ज्या नेपाःमितय्गु थःगु जातीय म्हसीकाया आधार तकं जुयाच्वंगु दु। मोहनी नखःबलय् पुजा यायेगु पीठ। नेवाःतय्गु तःजि नखः मोहनीया झ्वलय् येँया परम्परागत त्वाःया उदाय् तसं थीथी पीठय् वनाः थःगु कुलायनी परम्पराकथं पुजाआजा याः वनेगु चलन दु। मोहनीबलय् नेवाःतय्सं आजु अजिमायात विशेष महत्व बियाः हनावया तयाः थःपिंके शक्ति प्राप्तिया निंतिं पुजाआजा याइगु खः। थुकथं पीठया नां कयाः वनेबलय् विष्णुमति सिथय् च्वंगु कंग अजिमा पीठ, लुति अजिमा पीठ, मैती देवी पीठ लगायत च्याम्ह अजिमातय्गु पीठ दइच्वंगु दु। उदाय्‌तय् मोहनीया लिसें पाहांचह्रे, जन्मनी, सीगुथि लगायत कुलायनी ज्याखँया पुजाआजा पीठय् याः वनेगु परम्परा दइच्वंगु दु। थ्व छगू उदाय्‌तय्गु विशेषता नं जुयाच्वंगु दु। थुकिं यानाः उदाय्‌तय्सं पीठया अजिमा व आजुद्यःप्रति विशेष आस्था तयाः यानाच्वंगु प्रमाणित जू। शत्रुत नाप संघर्ष यानाः त्याकेत आत्मबल व आत्मशक्ति माला च्वनीगुलिं हे उकथंया शक्ति प्राप्त यायेत नं थीथी थासय् अजिमा द्यःत स्थापना यानातःगु खः धकाः कायेगु यानातःगु दु। अजिमा द्यःया प्रतीक खड्ग स्वनाः पुज्यानाः नं शत्रु संहार यायेगु व जीवनय् वये फुगु भयपाखें मुक्त जुइकेत द्यःयापाखें खड्ग सिद्धि कायेगु मोहनीया उद्देश्य नं जुयाच्वंगु दु। मोहनी शक्तिया आराधनाया निंतिं खः धकाः थुइका वइच्वंगु दु। कान्तिपुरयात खड्ग आधार यानाः दय्कातःगु दुसा थ्व कान्तिपुर द्यःयात च्याम्ह अजिमापिसं चाःहिकातःगु कथं नं कयातःगु दु। थुकथं च्याम्ह अजिमापिनिगु नां कायेबलय् पासिक्व अजिमा, लुमरि अजिमा, फिब्व अजिमा, नै अजिमा, कंग अजिमा, लुति अजिमा, थँबइ अजिमा व चन्द्रलखु अजिमा खः। नेवाःतय्सं मोहनी नखःयात हिन्दूकरणया रूपय् अर्थात् हिन्दू देवदेवीया मिखां मस्वसे थःगु हे परम्परागत नेवाःपनया मिखां स्वयाः उकथं हे मोहनी नाप स्वानाच्वंगु खँयात प्रश्रय नं बिया वनेमाःगु दु। खड्ग सुरक्षाया प्रतीकया रूपय् स्थापित। नेवाःतय्गु आगमय् अर्थात् पुजाकुथिइ स्वः वन धाःसा खड्गयात सिन्हः तिकाः पुजा यानातःगु दइच्वंगु दु। तःजिगु सशस्त्र मध्ये खड्ग धयागु साप हे रहस्यं जाःगु व नेपाःमितय्गु थःगु हे सांस्कृतिकता दुगु कथं कया वइच्वंगु दु। राज्य शक्तियात बल्लाका तयेत जुजुं तकं पचली भैरव नामक खड्ग सिद्धि कायेगु चलन नेपालय् दय्कातःगु खः। अजिमा द्यःपिनिगु व आजु द्यःपिनिगु मूर्ति नाप वसं खड्ग नं तयातःगु दइच्वंगु दु। खड्गयात सुरक्षाया प्रतीकया रूपय् नालातःगुलिं हे थुकथं द्यःया लिक्क तयातःगु खः धकाः कायेगु यानातःगु दु। द्यःपिन्सं खड्ग ज्वनातःगु धइगु हे दुष्टतपाखें सज्जनतय्त रक्षा यायेत खः धकाः नालातःगु दु। सुरक्षाया दृष्टिकोणं देपा ल्हातं ढाल ज्वनाः जव ल्हातं खड्ग चाःहिका च्वनीगु अवस्थाय् शत्रुतय्सं हमला याये मफइगु व थःम्हं शत्रुतय्त नाश याइगु कथं नं खः। उकिं उदाय्‌तय्सं नं मोहनीया अवसरय् खड्गयात महत्वया आदर सत्कार यानाः पुजा याइगु खः। थ्व हे खड्ग ज्वनाः मोहनीया चालं खुन्हु यतका, तेबा, वतु, माबु, कोहिति, थँबइ, लाय्‌कुट लगायत थासय् पाया पिथनेगु नं परम्परा न्ह्याका वइच्वंगु दु। तर असंया उदाय्‌तय्सं धाःसा मचाम्ह थाकुलि यानाः दशमीया दिनय् मजुसे एकादशीया दिनय् पाया पिथनेगु ज्या न्ह्याका वइच्वंगु दु। मोहनीबलय् न्ह्याकीगु थीथी द्यःया जात्रा। मोहनी नखःयात तःजिक हनेगु झ्वलय् स्वम्ह द्यःपिनिगु जात्रा नं न्ह्याकेगु परम्परा दइच्वंगु दु। मोहनीबलय् जात्रा जुइपिं स्वम्ह द्यःपिं पचली भैरव, असंभलु अजिमा व अशोक विनायक अर्थात् मरु गनेद्यः खः। थुकिया नापनापं मेमेपिं द्यःपिनिगु नं जात्रा न्ह्याका वइच्वंगु दु। थुपिं द्यःपिनिगु जात्राय् असंभलु अजिमायात असंया उदाय्‌तय्सं अशोक विनायकया जात्राय् मरुया ताम्राकार तसें व पचली भैरवया जात्राय् क्वहनिया उदाय् तसें पुजाआजा यायेगु याना वइच्वंगु दु। थःथःगु लागाया द्यः कथं थुकथं स्थानीय उदाय् तसें जात्राय् पुजा याना वइच्वंगु खः। तर थ्व स्वंगुलिं द्यःया जात्रा धाःसा स्थानीय महर्जन समुदायपिन्सं न्यायेका वइच्वंगु दु। पचली भैरवया जात्रा पचिमरः खुन्हु, असंबलु अजिमाया जात्रा असंचालंया कन्हय् खुन्हु व अशोक विनायकया जात्रा मोहनिया मू दिनय् न्ह्याका वइच्वंगु दु। थुकथं हे मोहनिया झ्वलय् न्हापा असंया उदाय्‌तय्‌सं कुम्वः प्याखं नं हुइकेगु याना वइच्वंगु खःसा थौंकन्हय् थुगु प्याखं दी धुंकूगु दु। समाजं याःगु बिमाया न्हापांगु किस्ता प्राप्त। विश्वव्यापी रूपं महामारी फैले जुया वइच्वंगु कोभिड-19 कोरोना संक्रमित जूपिं लागि उदाय् समाजपाखें बिमा याना ब्यूपिं मध्ये प्यम्ह उदाय् व्यक्तिपिन्त 4 लख दां युनाइटेड इन्सुरेन्स प्रालिपाखें असोज 28 गते बुधबाःया न्हि न्हापांगु किस्ता उदाय् समाजं नीस्वंगु बिमा उपसमिति प्राप्त जूगु दु। बिमा कम्पनीपाखें प्राप्त जूगु थुगु दां उदाय् समाजया नायः भाजु डाक्टर रूपज्योति कसाःयात बिमा कम्पनीया अमूल्यरत्न तुलाधर सहित उदाय् समाजय् नीस्वंगु कोभिड इन्सुरेन्स कमिटीया डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर व प्रमोद मानसिंह बनियापिसं लःल्हानादीगु खः। थुगु बिमाया ध्यबा उदाय् समाजपाखें उदाय् समाजया नायः भाजु कसाःपाखें 15% उदाय् समाजया नामं तया बियादीगु खः। बिमा याःपिं मेमेपिनिगु ध्यबा नं याकनं वइगु खँ धाःगु दु। थुकिया निंतिं कुतः जारी जुयाच्वंगु खँ डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधरजुं कनादीगु दु। कोरोना-19 पाखें त्याकादीपिं उदाय् व्यक्तित्वपिं। विश्वव्यापी रूपं फैले जुयाच्वंगु कोभिड-19 भाइरस पाखें आपालं उदाय्‌त नं संक्रमित जूगु दुसा थुकथं संक्रमित जुयाः लाये धुंकूपिं न्याम्ह उदाय् व्यक्तित्वपिं नाप वय्‌कःपिन्त कोरोना संक्रमित जूगु इलय्‌या अनुभवया खँत असोज 28 गते बुधबाःया न्हि रेडियो उपत्यका उदाय् सः एफएम ज्याझ्वलय् प्रसारण जूगु दु। थुकथं न्याम्ह उदाय् व्यक्तित्वपिंलय् उदाय् समाजया ल्यूदांभरि जनबाहाः निवासी दिव्यलक्ष्मी कंसाकार, सर्वार्थरत्न कंसाकार, मेकानिकल इन्जिनियर समृद्ध तुलाधर, विशालनगर निवासी प्राइम बैंकया स्टाफ रविना ताम्राकार व मरुपिगणनी निवासी मोतीबहादुर ताम्राकारपिं खः। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना बुखँ ब्वंमि प्रेमहिरा तुलाधरज्यू, अले बुखँ च्वमि रत्न सिन्दुराकारज्यू, अले भवानी तुलाधरज्यूयात। वय्‌कःपिन्सं बुखँ च्वयाः व बुखँ ब्वनाः झीत ग्वाहालि यानादिल। वय्‌कःपिं सकसितं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। लिसें छिकपिं नं उदाय् समाजया गुंगू थर झीगु खलः पुचलय् च्वनाः छुं कथंया ज्याझ्वः यानाच्वनादीगु खःसा जिमित स्वापू तयादीत जि इनाप यासें आः धाःसा जि बचाहाकःगु दिपाःपाखे वने। दिपाः धुंकाः थुगु वाःया मेगु गतिविधि ज्वना वयेगु जि ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। थुगु मोहनी नखः नापं कोरोना मुक्त जीवन हनेदयेमा। छिकपिनिगु छेँय् पतिकं हर्ष उल्लास सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु दुनुगलंनिसें भिन्तुना। डाक्टर रूपज्योति कसाः, नायः, उदाय् समाज परिवार। मोहनी नखः नापं कोरोनाया प्रभाव तनावनेमा। नापं छिकपिनिगु छेँय् पतिकं हर्ष उल्लास सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। द्रव्यमान सिंह तुलाधर, भाइराजा साहु, संरक्षक, उदाय् समाज। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। कोरोना मथ्यूगु सुख, शान्ति व समृद्धि कामना यानाच्वना। उदाय् सः व्यवस्थापन एवं एडिटोरियल पुचः। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं कोरोना मथ्यूगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। नेपाल जनरल मार्केटिङ परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् भिन्तुना। थुगु मोहनी नखः नापं छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मनंतुनाच्वना। Grande City Hospital and Clinic परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त कोरोना मथ्यूगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। स्याकार कम्पनी लिमिटेड परिवार। रेडियो उपत्यका। गःखुसि बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। धाःसा नि ज्याझ्वःया झी आः लिपांगु ब्वय् थ्यनाच्वनागु दु। लिपांगु ब्व धाःसा त झीसं स्यू हे जुल, विभिन्न कथंया खँल्हाबल्हा न्ह्यब्वयाच्वनागु थुगु इलय् थौं झीसं छगू ब्यागलं कथंया खँल्हाबल्हा छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु जुल। थौं झीसं कोरोनाया प्रभाव लाये धुंकाः उदाय् समाजपाखें कोरोनां झी उदाय्‌तय्‌त दुःख बी, अले उदाय्‌तय्‌त नं कोरोनाया प्रभावपाखें बचय् यायेमाः धइगु आजु कयाः यक्व न्ह्यः उदाय् समाजं कोरोनाया इन्सुरेन्स याकादीगु ला छिकपिन्सं स्यू हे जुल। उकी दुने नं यक्व उदाय्‌तय्‌सं उदाय् समाज मार्फत इन्सुरेन्स यानादीगु दु, इन्सुरेन्स नं यानादीगु हे जुल। तर विभिन्न कथंया बुखँ वल, सामाजिक सञ्जाल अथवा विभिन्न कथंया बुखँ चाहिँ जुल चाहिँ गुबलें 25,000 ब्यू, गुबलें 75,000 ब्यूगु, अले गुबलें चाहिँ 1 लख ब्यू, गुबलें बिये मब्यूगु, बीमा समिति मुद्दा थें विभिन्न कथंया खँ यानाः चाहिँ थ्व इन्सुरेन्सया ध्यबा वइ मवइ धइगु यक्व हे थ्व ग्याःचिकु दु अथवा यक्व हे विवादित खँत न्ह्यःने वःगु हुनिं थौं झीसं थ्व उदाय् समाजया इन्सुरेन्सया ताःईनिसें थःत पाना वयाच्वनादीपिं व्यक्तित्व ज्ञानेन्द्र तुलाधर व प्रमोद बनिया नाप झीसं खँल्हाबल्हा ब्याकेत्यनागु दु। वय्‌कःपिं नाप झीसं थ्व इन्सुरेन्सं गु वय्‌कः उदाय् समाजपाखें च्वनाः वय्‌कःपिन्सं इन्सुरेन्स यानादिल। थ्व उदाय्‌तय्‌त ग्वःम्हेसित कोरोना कःगु खः, इन्सुरेन्स यानादीपिन्त फुक्कसित इन्सुरेन्स ध्यबा वल कि मवल, वइगु खः कि मखु, थ्व यावत न्ह्यसःया लिसः थौं जिं वय्‌कःपिं नाप मालेगु कुतः यानागु दु। झासँ वय्‌कःपिं नाप जूगु खँल्हाबल्हा न्यने थौंया ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। दकलय् न्हापां छिकपिं निम्हसित हं थुगु इलय् लसकुस यानाच्वना। लिसें मोहनी नखः यानाः जिं छिकपिं निम्हसित हं भिंतुना देछानाच्वना। लसकुस नापं भिंतुना दु। जिगुपाखें नं यक्व यक्व मोहनी नखःया भिंतुना। जिगुपाखें नं यक्व यक्व मोहनीया भिंतुना दु। थ्व मोहनीया भिंतुना झीसं बियाच्वनागु इलय् चाहिँ देय्‌न्यंकं हे अथवा धाये हलिंन्यंकं हे थ्व कोभिडया गु महामारी वइच्वंगु इलय् चाहिँ उदाय् समाजय् नं यक्व कोभिड जुइ धुंकूगु थुगु इलय् उदाय् समाजय् नं कोभिडं कःपिं मनूतय्‌गु ल्याः, दाइपिंके ल्याःचाः दु मदु, छु दु, अवस्था गय् च्वं, झीगु समुदाय दुने चाहिँ कोरोना कःपिं मनूतय्‌गु चाहिँ यक्व झीसं उखुन्हु वंगु वालय् नं खँल्हाबल्हा ब्याका। उदाय् समाजय् व थ्व उदाय् समुदाय दुने चाहिँ कोभिडं गुलि तक चाहिँ ल्वचं कःपिं दु, छु दु, दाइपिंके छुं अध्ययन यानागु छुं दु? जिं स्यूगु हिसाबं गय् खने दु धाःसा, जिमिसं आह्वान यानागु पति इन्सुरेन्सया लागि थ्व उदाय् समाजया मार्फत उदाय्‌तय्‌गु लागि चाहिँ जिमिसं इन्सुरेन्स आह्वान याना, जिमित चाहिँ जम्मा 205 जना जक इन्सुरेन्स याःगु खने दु। फर्स्ट व सेकेन्ड लट याना बिगेनजी। अनं मेगु छु जुल धाःसा थ्व गु किसिमं काठमाडौं येँ देय् दुने चाहिँ थ्व अत्यन्त ग्यानापुक चाहिँ थ्व कोभिड चाहिँ खनेदइ वल। व खनेदइ वःगु सिलसिलाय् चाहिँ झी थन इन्सुरेन्स यानातःपिं व्यक्तित नं उके खने दु जुल, इपिं ला थें झीथाय् वइ जुल, सिल। अले इन्सुरेन्स याना मतःपिं नं यक्व हे उदाय्‌तय्‌त चाहिँ थ्व कोभिडपाखें चाहिँ कोभिडपाखें ग्रसित जुयाच्वंगु दु, जिं न्यने वइच्वंगु दु। वय्‌कःपिनिगु ला इन्सुरेन्स मदु जूगुलिं इन्सुरेन्सं छुं हे याये फइ मजुल। र इन्सुरेन्स यानातःपिनिगु लागि जिमिसं इन्सुरेन्स कम्पनी नाप खँ ल्हानाः दक्व माःगु भ्वं बुझे याना यानागु दु। मेगु चाहिँ एक्ज्याक्टली थुलि हे मनू, थुलि हे व्यक्तित जुल धकाः धइगु ला डेटा ला झीके सुइके हे मदु। तर यक्व हे न्यने दुगु हिसाबं चाहिँ जिं सीके, जिं खंके यक्व हे उदाय् जःपिन्त चाहिँ कोभिड जूगु दु। थ्व न्ह्यसः हानं ज्ञानेन्द्र दाइनिसें थ्व इन्सुरेन्स लगे जुयाच्वंम्ह, अले कोभिडय् गुम्ह उदाय्‌त लगे जुल, गुकथं लगे जुल, अध्ययन भतिचा दाइके दु धइगु आशा कासें जिं थ्व न्ह्यसः तयाच्वना। दाइनं चाहिँ छु गय् अध्ययन यानाच्वनागु दु? उदाय्‌तय्‌त चाहिँ झी उदाय् समाजय् दुने च्वंपिं जःपिं अथवा उदाय् समाजय् दुपिं मनूतय्‌त अथवा उदाय् समुदाय दुने चाहिँ झीगु प्रमोद दाइ थें गुलि तक झी उदाय्‌त चाहिँ थ्व कोभिडं कःगु दु, व छकः खँ ल्हानादिसँ। सिधा कोभिडं कःगु धकाः कन धाःसा व चाहिँ नि एन्सर सिधा वल। अय्‌जूगुलिं पहिला ब्याकग्राउन्डय् वंसा बेस जुइ थें च्वं, मखु ला। व ब्याकग्राउन्डय् थ्व कोभिड इन्सुरेन्स धइगु अवस्था वयेसाथ वःबलय् उ टाइमय् झीसं छु यानाच्वना धइबलय् चाहिँ थन थ्व गुखः कोभिड वया, अले लकडाउन जुया, लकडाउन सुरु याना, झीत चाहिँ नि थ्व उदाय्‌तय् चाहिँ नि गुलि लजगाः तन, गुलिसिया ज्या मन्त, नयेत मन्त, झन थाकुया वल। अले उ टाइमय् चाहिँ नि झी सुलाच्वंपिं उदाय्‌त जू चाहिँ नि गुखः जिं हानं नां काये इकोनोमिकली सप्रेस, इकोनोमिकली भन्दा चाहिँ नि कमजोरपिं जुयाच्वंपिं उदाय्‌त चाहिँ नि गुलि दु। व उदाय्‌त चाहिँ नि, हानं उदाय् जात गय् धाःसांलि झी मनोविज्ञान रूपं चाहिँ नि नये मखंसां सुइक्यां फोन वनी जात मखु का। उके अय् जुयाच्वंगुलिं चाहिँ नि व टाइमय् झीसं थ्व चाहिँ नि गुखः लकडाउनया टाइमय् ज्या मदुपिन्त चाहिँ नि झीसं छुं राहत बी धकाः चाहिँ नि गुखः ज्या यात। व राहत जूपति छगू पार्ट बांलाः, ठीक हे जू। व राहतं छु खन धइबलय् चाहिँ नि झीसं राहतं आः थौं जक बीगु, कन्हय् जक बीगु खला, छकः नयेत, निकः नयेत, लछि हे नयेत बिल का बल का हला। लछि हे नयेत ब्यूसां चाहिँ नि, तर उलि गाः वल मखुत। गय् याःसा थुइ थुइ जुइ धइगु चाहिँ नि सोच तइच्वंगु टाइम खः। अले उ टाइमय् चाहिँ नि झीसं व सर्भे यानाबलय्, गुखः अनलाइनय् सर्भे यानाबलय् छु पिहां वल चाहिँ नि, यक्व हे उदाय्‌त चाहिँ नि इकोनोमिकली कमजोरीपिं यक्व दु। अले पर्सेन्टेज नं हिसाबं धायेगु खः धाःसा करिब करिब 5% उदाय्‌त जक भचा चाहिँ नि अप्पर क्लासयापिं दु। अले 20% चाहिँ नि झी उदाय्‌त चाहिँ नि मिडल मखु, अप्पर मिडल धाले मखु ला। अले 75% उदाय्‌त ला एकदमै चाहिँ नि मतलब पिने थुं तयाः थुं नयाच्वंपिं, पसः तयाः चाहिँ नि छकूचा पसः तयाः छकूचा ज्या यानाः चाहिँ नि नयाच्वंपिं 75% उदाय्‌त दु। अध्ययनं क्यंगु। व अध्ययनं क्यंगु। अले व टाइमय् चाहिँ नि, अले थुकथं थ्व चाहिँ इन्सुरेन्स वःबलय्, इन्सुरेन्स जुल धाःसा कोभिड दि छु ले, यक्व मनूतय्‌सं गुलि थु आर्थिक नुकसान थुल दी मखु ला। कोभिड जुइसाथ कि मनूत चाहिँ नि वइत सुनां थ्यू दी मखु। व थ्यू जक वनी मखु कि, वइत चाहिँ नि वास्ता हेल्थ चेक नं जुइ ला। तापाक तापाक तइ, वइत थ्यू नं मजू, वइत क्वारेन्टाइन अलग यात, हस्पिटल यात, तल ला। बहिष्कार, व बहिष्कार जक जुइ चाहिँ नि, व छगू चाहिँ नि नजिकपिं चाहिँ नि बहिष्कार जुइ धाल धाःसा, आः झी थ्व चाहिँ नि इकोनोमिक सप्रेसपिं मनूत गय्‌पिं खँ धाःसा ले, नये मखनाः चाहिँ नि, काय्‌नं मां मधाः, काय्‌नं बौ मधाः, बौनं काय् मधाः, अय् चाहिँ ल्वापु ल्वापु या छे छे का पति ध्यबा का, मखु ला, ध्यबा ल्वापु चाहिँ यक्व खना। इपिं खतम जुइ नं। अले व नं चाहिँ अनुभव छगू छु धाःसा न्हापा चाहिँ नि झी भूकम्पबलय् 25,000 ध्यबा ब्यूबलय् चाहिँ नि व काय्‌नं काय् माल, तःधिकःम्हेस्यां काय् माल, चीधिकःम्हेस्यां काय् माल धकाः वःपिं 25,000 काय्‌त ल्वापु। झन उके चाहिँ ल्वापु यात। थ्व ध्यबा चिज थ्व पति, अले थ्व कोभिडं ला खतम याइ नं थपिं धकाः साह्रै चिन्ता जुल। चिन्ता जुयाः चाहिँ नि अले आः झी उदाय् समाजय् चाहिँ नि, ए, थ्व नं याःसा ज्यू धकाः जिं साउन्ड तयाब्यूगु खः। अले साउन्ड तयाबलय् चाहिँ नि गुलिस्यां ला मज्यू धकाः अबलय् तसकं हे चाहिँ नि विरोध हे नं याःगु खः। व विरोध धइगु चाहिँ नि छु धाःसा ले मथू विरोध जुल, मखु ला। अले मेगु ला का प्रमोद, का मखु जिं सपोर्ट यानाबी धकाः याना वया खः, मखु ला। उबलय् यानाबलय् नं चाहिँ नि प्रचार प्रसार यानाः गुलि मनूतय्‌सं चाहिँ नि झीत व चाहिँ नि, आ, वांपति, आ, वांपति धकाः चाहिँ झीत चाहिँ नि हेला थें यात, हेमा थें यात, हला। अले अय्‌सां म्वाल का धकाः चाहिँ झीसं छगू लःतय् 150 याना, मखु ला। हानं लिपा लःतय् चाहिँ नि हानं का मेपिन्त कन्टिन्यू यानाबी धकाः हानं टाइम बियाः चाहिँ मेगु याना, निगू लःतय् 155 जना वल। वयां लिपा ला छम्ह याना वःबलय् ला भचा अथे नं जुल। अले जा आः थुलि यापं याये मखुत धकाः झीसं चाहिँ नि 200 जना यानागु जुल। 205 जना। 205 जना। टोटल याना 205। उ टाइमय् चाहिँ नि इमिसं, ए, थ्व कोभिड छुं मखु, लगे जुइ मखु धइगु चाहिँ नि गुखः हेल्थ चेक याःगु पति। आः वया चाहिँ नि कोभिड धमाधम लगे जुया, थ्व चाहिँ नि म्यासिभ रूपय् चाहिँ नि पेन्डेमिक रूपय् अथवा चाहिँ नि महामारी रूपय् चाहिँ नि पिहां वःबलय् ला मनूत वाथा वाथा कन खला। वाथा वाथा कन का, कंबलय् चाहिँ नि अले उकेसं छु धाःसा नि थन चाहिँ जिमि ज्वाइँपिं दु, जिमिपिं दु, मखु ला, भाःत छथाय्, कलाः छथाय्, ध्यबा मदु। ध्यबा काः वनी गन, गय् वनी तन, हस्पिटलय् सुनां स्वइ, गय्, बिजोग, बिजोग हे जू का, थ्व कोभिड जुइबलय् बिजोग, बिजोग या दु न्ह्यसः चाहिँ छु जुल धाःसा नि, थ्व इलय् चाहिँ गुलि संख्या चाहिँ उदाय्‌त चाहिँ कोभिडं लानाच्वंपिं खः? जिगु एस्टिमेट चाहिँ नि आःतक चाहिँ नि उदाय्‌त चाहिँ नि 45 जना ति चाहिँ इन्सुरेन्स लाये धुंकूगु खने दु, हला। उके मध्ये 15 जना झी उदाय् समाजं इन्सुरेन्स याःपिं जुल। 30 जना चाहिँ नि झीसं झीगु कमिटीपाखें इन्सुरेन्स मयाः। अय्‌पिं गुम्हं चाहिँ अफिसपाखें याना धाःपिं दु, गुम्हं थःथःपिन्सं याना धाःगु दु। थ्व कोभिड चाहिँ झीसं न्यनाच्वनागु दु, समुदायलय् दुहां वल, समुदायलय् दुहां वल, झीगु उदाय् समुदाय दुने दुहां वये धुंकूगु अवस्था। एकदमै का, एकदमै फैले जुइ वल का, दुहां वल मखु, फैले जुयाः चाहिँ नि महामारी रूपय् वइच्वंगु दु। थौंकन्हय् ला गय् खनेदइच्वंगु धाःसा बिज्ञानजी, जिं खंगु पति मनूत चाहिँ थःत कोभिड जू धइथें च्वंसां हे टेस्ट याः वने ग्याये धुंकल। एकदम यथार्थ खँ थ्व। जिं हे सीक, जिगु हे न्ह्यःने जिगु चाहिँ सोच अनुसार चाहिँ व मनूत कोभिड हे जू खः। टेस्ट याः वनेबलय् हे कम से कम छकः टेस्ट या, PCR यानाछ्व धकाः धाःसा हे चाहिँ, छि चाहिँ मला वासः ख्यलय् ला गय् जूम्ह मनू खः, छिं भतिचा मेडिकल टर्म्स कन्डिसन नं सी फु मला। थ्व छिं धाःथें गुगु मनूत सामान्य ज्वर वइच्वनी, म्हसी यानाच्वनी, अबि क्यं च्वनी मखु, गुम्हेसित थःत स्वाद थुइ मखु, व गन्ध वय्‌कःपिन्सं अनुभव याये फइ मखु। टेस्ट याः वंसा पोजिटिभ हे धाइ छिं धाःथें जुइ नं फु। तर मयाः नं च्वंगु दु, थुइत गुकथं स्वयेगु? थ्व चाहिँ ग्यानाः मयानाच्वंगु खः, अथवा मेडिकल टर्म्स कन्डिसन स्वयेमाःसा थुइत गुकथं स्वयेगु? जिं रिडिङ यानागु चाहिँ गय् खँ धाःसा थुके नि दकलय् पहिले ला थन चाहिँ रिकभरी रेट बांलाः नु। थुके स्वयेबलय् जिगु थःगु पर्सनल अनुभव, रिकभरी रेट बांलाः। अन दोस्रो मोर्टालिटी रेट नं चाहिँ एकदमै कम। मनूत मग्यानु थें च्वं का नि। ए, थ्व साधारण हे खः जुल, वइ वनी का। थ्व टेस्ट याःगु बेकार हे, मरुसां नं चाहिँ व हुलमुल थासय् कोभिड जूपिं ग्रुपय् जि नं लाःगुलिं उल्टा अन हे कोभिड जुइ ला खः ला धइगु छगू डर यक्वसिया जुयाच्वंगु खनेदु। अले मेपिन्त छु धाःसा थुके छुं यायेमाःगु मदुनि, क्वालः त्वनेगु चाहिँ आः दक्वस्यां यानाच्वंगु कोभिड जूपिं होम आइसोलेसनय् च्वंपिन्सं यानाच्वंगु ट्रिटमेन्ट थ्व हे खः। जिं याःसां व हे खः, मयाःसां व हे खः खःसा जिं थथे यानाच्वने का धइगु छगू चाहिँ। मग्याःगु खः कि जनचेतनाया अभाव जूगु खः कि खास चाहिँ छु छ? मग्यायेमाःगु अवस्था दु कि मदु छु दु? थ्व चाहिँ एकदमै बांलाःगु धाःगु खः। छगू ला थ्व जनचेतनाया चाहिँ अभाव हे जिं ताय्का। टेस्ट याये बांलाः नि। थः याकःचित जक जुइगु खःसा चाहिँ याकःचित यथे याये ज्यू। मखु ला। थःगु कारणं यानाः चाहिँ सम्पूर्ण छेँया परिवार, समुदाय र सुइतं नं चाहिँ थ्व सजाय जुइयागु जूगु खःसा ला वं ला कम से कम चाहिँ थःत जूसा जि थथे यानाच्वनेमा धकाः धइगु पति उयु चाहिँ थःगु जिम्मेवारी नं खः थें च्वं। अय्‌जूगुलिं थ्व टेस्ट मयाःगु धइगु जनचेतना, उइके जनचेतना धाये ला, उइके चेतना हे चाहिँ कम धइगु थें ताःका। थ्व टेस्ट याःसा एकदमै बांलाः थें च्वं। लिपांगु इलय् चाहिँ स्वनिगः दुने खँ ल्हायेमाःसा झीगु आः उदाय् बस्तीपति खँ ल्हायेमाःसा असं मला वंघःपाखे मला चाहिँ यक्व हे चाहिँ मारामार दु। थुइत झीसं गुकथं स्वयेमाः? थ्व चाहिँ सिधय्‌क गय् खने दु धाःसा, थन डिसिप्लिनया छगू चाहिँ एकदमै चाहिँ रुल त मनूतय्‌सं मानय् मयाः। खनाच्वंगु दु, झी असनय् छकः स्व बिज्ञान, झी सामान्य दिन थें जुइ धुंकल, असनय्, वंघलय् स्व सामान्य दिन थें च्वने धुंकल। दकलय् अप्वः ला जि च्वनाच्वंगु एरिया धाःगु न्यना, स्वरखुतिपाखे, अन जि चाहिँ खुसिबें दुने च्वनीगु खः। अन छकः छि साँझय् झासँ, छि चाहिँ अचम्म जुइ कि थ्व कोभिडं चाहिँ गु सामाजिक दूरी झीसं कायम यायेमाः धकाः थ्व झीसं धयाच्वनागु मखु, WHO नं धयाच्वंगु, नेपाल सरकारं धयाच्वंगु, र झी आपसय् सकसियां धयाच्वंगु खँयात मानय् यानाच्वंपिं धइगु ला अन छकः वल ला खने दइ कि सुनां मानय् यानाच्वंगु दु, सुनां मानय् यानाच्वंगु। मतलब हे मरु। उल्टा जक मतलब मरु मखु कि, हुलमुल ला छगू थासय् दये दु। मास्क तक नं मतयाच्वंपिं मनूत जिं यक्व हे खं का। धायेबलय् थ्व फैले मजुइ ला? थ्व फैले अवश्य जुइ। अले मेगु छगू गय् खने दु धाःसा, झी नेवाःतय्‌त दुने जूपति जिं छगू जिगु चाहिँ जिगु अनुभव छु खं धाःसा, अले झीझी ला खः नि धाल मखु ला, दाजुकिजा जूसा, झीझी ला खः नि धाल, आः व भाइरस ला खने दइ मखु नि। झीझी खः नि, नापलाये ज्यू धाल, वं वइत, वं वइत, वं वइत नापलात, थुखे वन नापलात, उखे वन नापलात, ए, झी तःकेहेँ खः, झीत छुं जुइ मखु धाल, आः खने दइ मखु। याना वंबलय् नं थुकिं नं यानाः नं झी उदाय् समुदायय् ला यक्व हे वःगु थें खने दु का। जिं चाहिँ न्यनागु नं थ्व हे खः, सत्य नं थ्व हे खः। आः थ्व विकराल रूप थ्यने धुंकल मला। समुदाय दुने, प्रमोदं धाःगु थें समुदाय दुने वये धुंकूगु थ्व अवस्था। आः थ्व हे खँयात पूर्व चाहिँ वाः चाय्‌काः उदाय् समाजं इन्सुरेन्स याये धुंकूगु दु। थ्व इन्सुरेन्स चाहिँ बीमा समिति, अले इन्सुरेन्स कम्पनीपाखें चाहिँ विभिन्न कथंया बुखँत वल। बुखँ विवादित नं दु। गुबलें चाहिँ 25,000 बी धाइ, गुबलें बी मखु धाइ, गुबलें आः बीमा समितित सर्वोच्चय् मुद्दा तयेत धाइ। थ्व यावत न्ह्यसः वइच्वंगुलिं धात्थें इन्सुरेन्सया अवस्था गय् च्वं, ज्ञानेन्द्र ताःईनिसें थ्व इन्सुरेन्स खँ ल्हानाच्वंगु जुल, मला, स्वयाच्वंगु जुल, गय् च्वं? थ्व विवादित खँ वइच्वंगु ला खः, मखु ला। त विवादित वंसां चाहिँ नि, व ट्र्याकय् पिने मलाः, ट्र्याकय् तुं हे लानाच्वंगु दु का। ट्र्याकं पिहां वनेत स्वयाच्वंगु दु, ट्र्याकं पिहां वनेत स्वयाच्वंगु दु, तर ट्र्याकय् दुने तुं दु। छु धाःसा नि, न्हापा झीत चाहिँ नि गुखा एग्रिमेन्ट याकूगुलिं इमिसं अनेक बहाना पिकयाः चाहिँ नि अखुन्हु छकः सुरुबलय् चाहिँ नि मब्यूपति अथवा चाहिँ नि प्राइभेटय् अथि मयाःपति अनेक किसिमपति चाहिँ नि बहाना चाहिँ नि इमिसं क्लज तक तयेत स्वःगु खः। उ तयेत स्वःबलय् व्यवस्था समिति अन दक्व मनूत हालाः चाहिँ नि उके चाहिँ नि कम्प्रोमाइज याके धुंकल। गभर्नमेन्टं पर्मिसन ब्याति तःपति ला छिमिसं चाहिँ छाय् मान्यता मबी धइगु चाहिँ नि अनेक किसिमया प्रश्न वयाः चाहिँ नि इमित ज्वनाः चाहिँ नि उके मान्यता बीके धुंकल। त मान्यता बीकाः नं आः हानं चाहिँ नि छु धाःसा नि अब 15% जक बी, 25% जक बी, छु 15,000 जक बी, छु 25,000 बी धाःपिं खँ नं वइच्वंगु दु। व छु धाःसा नि भाद्र 15 गते तक याःपिन्त चाहिँ नि व न्हापायापति हे सिद्धान्त मस्यूपति जुल। अले भाद्र 15 निसें लिपा याःपिन्त इमित चाहिँ नि छु धाःसा नि व स्ल्याब चाहिँ नि क्वारेन्टाइनय् छेँ होम क्वारेन्टाइनय् च्वंपिन्त 25,000 तक जक वनी। मखु ला, अले हस्पिटलय् वनासा हस्पिटलया बिल अनुसार 75,000 तक। मखु ला, 75,000 अप्वःपति बिल वल धाःसा, 15 लाख, 25 लाख, 12 लाख वल धाःसा बी मखु वं, 75,000 जक बी, 75,000 च्वय्‌पति व थःपति जुल का। मखु हानं व 25,000 जक खर्च जुल, हस्पिटल जुल धाःसा, व 25,000 जक बी का। थःपति जक किसिमं न्हू तःधु व चाहिँ नि भाद्र 15 गते निसें लिपायापति वया न्ह्यःयात इमिसं एप्लाई यायेत स्वःगु ला खः। अले खःबलय् उबलय् चाहिँ नि दक्वं हालाः ज्वनाः चाहिँ नि इमित चाहिँ नि व न्हापायापति कायम याकल। व हे कायम याकूगु खः कि मखु धकाः झीसं प्रमाणित यायेगु लागि व अखुन्हु चाहिँ नि व रोके जुयाच्वंगुपति चिजयात आम रोके याये मते, आमस्यां नं हि, बच्छि सिधःसां नं हि, दक्वस्यां नं वनी हि धकाः झीसं साला कयागुपति नि कानून नसा चाहिँ नि झीगु रोके जुयाच्वंगुपति वन। 11 जन झीसं अखुन्हु एप्लाई यानातयागु, एप्लाई यानातयागुबलय् चाहिँ नि 11 जन नं अब चाहिँ नि बिला मबिला शंका जुल मनूतय्। हानं 15% खँ पिहां वल, हल्ला हल्ला अथे जुल, मखु ला, जुबलय् चाहिँ नि थ्वं हानं चाहिँ नि मिरर रूप कयावनी। अय्‌जूगुलिं अथे यानाच्वने मते, का म्वाःल आम चाहिँ नि गुलि सिधःगुपति, गुलि अथे सफ जूगुपति खः, उलि लिका धकाः व फाइल लिकाय्‌काः, न्हूया फाइल खडा याकाः, व पुलांपिन्त व अथे विवादित भचा दुपिं, विवादित मखु कि, सासालि जस्तै प्राइभेटय् याःपिनिगु लागि चाहिँ नि इन्सुरेन्स समिति, बिमा समिति जुन दु, मखु ला, समितिं सिफारिस यायेमाःगु, समितिं चाहिँ ध्यबा तयेमाःगु, मखु ला, उके। व अले गभर्नमेन्टय् याःपिं ला चाहिँ नि यायेमाःगु हे चाहिँ नि कम्पलसरी जुल का। अय्‌जूगुलिं अय्‌पति जक फुक्कं लिकाय्‌काः, अले व मेपिं चाहिँ नि जुका, इपिं पोस्टपोन पोस्टपोन याका, तर इपिं चाहिँ नि नं कन्फर्म हे खः। तर बिमा समितिं मयानाच्वन का। व छाय् मयानाच्वन धाःबलय् बिमा समितिं हानं चाहिँ नि, बिमा समितिं मुद्दा तयातल का। थ्व यक्व स्वयेबलय् चाहिँ दाइ, थ्व धाइच्वंगु चाहिँ मखु ला। थ्व इन्सुरेन्स नाप सत्तिक च्वनाः ज्या यानाच्वंगु हिसाबं थ्व इन्सुरेन्स कम्पनीया बदमासी, गभर्नमेन्टया बदमासी वा बिमा समितिया बदमासी, सुया बदमासी दु? भतिभति दक्व बदमासी खः, तर चाहिँ सुया चाहिँ च्याखं पिने वनी मफुत का। बदमासी त आः लास्टय् चाहिँ बदमासी, गभर्नमेन्टया बदमासी का। बिमा समिति पिहां वनेत स्व, बिमा समिति पिहां वनी मखन। पहिला बिमा कम्पनी पिहां वनेत स्व, व पिहां वनी मखन। अले अय्‌जुयाः चाहिँ नि झीसं ज्वनागु चाहिँ नि, आः झी उदाय् समाजं 200, मेगु चाहिँ नि, मेगु 500, मेसं 200 याकबलय् व दक्वसितं जिं ज्वंका नं। ए, छं उलिमछि छं बिमा जिं याके बिया, छं दक्वसित जिं उठे याना हये धकाः जिं नं ज्वना बिया नं। ज्वना चाहिँ नि उला वाथा वाथा कंकाः कक्व ज्वना चाहिँ नि कमसे कने जिं हला कंस हला याना चाहिँ नि ख्याना खिना। जिं हे चाहिँ नि 900 जना, 1100 जना याना बियागु दु का। मखु ला, का हानं व 1100 याना चाहिँ जितः चाहिँ कमिसन नल का धाःबलय् जितः ला पारा चले जुल का। बिमा समितिं बदमासी यानाच्वन धाइच्वंगु चाहिँ। यानाच्वंगु, यात स्वःगु चाहिँ नि खः, याये मखन वं। अन वया समितिं नं बदमासी यात स्वल, उलिया पति झीसं काये मफु, रेस्पोन्सिबल धकाः, हानं गभर्नमेन्टं ककु ज्वंबलय् समितिं नं याये मखन। अय्‌जुयाः व जिं न्हाचः धयागु समितिं चाहिँ नि सर्वोच्च अदालतय् मुद्दा तयातःगु दु सरकारयात। मखु ला, व सरकारयात मुद्दा कम्प्लिट मजूलिं व प्राइभेटयात इमिसं सिग्नेचर मयानाच्वंगु का। थ्व कारणं यानाः चाहिँ उदाय् समाजं याःपिं, बिमा याःपिं चाहिँ बिमित तयेगु, मखु ला, कोरोना जूपिं बिमित तयेगु चाहिँ ध्यबा वइच्वंगु दु मरु, पुले धुंकूगु अवस्था दु मरु। आः खय्‌त ला सामाजिक सञ्जालय् चाहिँ झीसं खना, डाक्टर रूपज्योतियात चाहिँ उदाय् समाजं नं इन्सुरेन्स ध्यबा लःल्हाःगु दु मरु, इके बारे थ्व पूवंक कनादिसँ। उकिं न्हाचः धयागु खँ, ए रोके जूबलय् चाहिँ नि विभिन्न किसिमया नाना खँ अप्वः नेगेटिभ खँ वल। उकिं व नेगेटिभ खँयात छकः रेस्पोन्स यायेमाल धकाः चाहिँ अले बच्छि फाइल लिकाय्‌काः, उखा कम्प्लिट जूगु फाइल नि लिकाय्‌काः, वनी चाहिँ नि ध्यबा बीकाः चाहिँ नि अखुन छगू फर्स्ट चाहिँ नि ग्रुपयात वल का। फर्स्ट ग्रुप प्यम्हेसित कया। अले प्यम्हेसित चाहिँ नि व गय् यानाः वल धइबलय् चाहिँ नि आः झीगु बिमा समिति नाप डिल यानागु झी उदाय् समाजं डिल याःगु का। अले उदाय् समाजं इन्सुरेन्स याःगु का। उदाय् समाजया मेम्बरतय्‌त उदाय् समाजं इन्सुरेन्स यानाब्यूगु पति जुल का। व नं 15% उदाय् समाजं तया, 15% नामं चाहिँ नयाँ भाजुं तःगु। व नं धयाबी, मखु ला। उदाय् समाजया नामं तयाब्यूगु जुल नि, मखु ला। नामं तयाब्यूगु जुल, छाय् तःम्हेसिगु रिटेयरयात बीमाः नि, मखु ला। अले व तयाः चाहिँ यानाब्यूगु जुलिं, अले झी पोलिसी नाप छु ले धइबलय् पोलिसी नाप ला उदाय् समाज बिमित जुल नि। मखु ला, अय्‌जूगुलिं अनं ध्यबा वःगु ला पहिला उदाय् समाजय् वल, उदाय् समाजय् वल, झी उदाय् समाजया कमिटीत वल। अले कमिटी वसेंलि कमिटी सुया सुयात ब्यू ले धइबलय् कमिटी ला चाहिँ नयाँ भाजुयात अय्‌जूगु चाहिँ उदाय् समाजयात लःल्हाःगु का। अखुन चाहिँ नि प्यम्ह जक वल का, मखु ला। आः तक प्यम्ह नि का। प्यम्ह एज ए प्रमाणित रूपय् हयागु जुल। मखु ला, आः तक 11 जनाया पति झी प्रोसेस कम्प्लिट जुइ धुंकूगु दु। 11 जनाया, मेगु हानं प्यम्ह वये धुंकल, हानं मेगु प्यम्ह वयेत्यंगु दु, मखु ला। हला, प्यम्हेसिगु हानं मेगु जिं तयाबी धुन, हानं मेगु प्यम्ह वयेत्यंगु दु, मेगु च्याम्ह ला। छकः छाय् मवः? छिं चाहिँ थ्व खँ फुक्कं मिले जुइ धुंकूगु दु, मखु ला, बिमा समितिपिं नाप चाहिँ आः चाहिँ खँ मरु, इमिसं चाहिँ मफु धाइच्वं। तर अय्‌सां नं इमिपिं बीत प्यम्ह, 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 प्यम्ह यानाः चाहिँ भति थ्व वइच्वंगु खः कि? बीत चाहिँ 11 जनाया छकः वनाः हिंका धयागु खः। अखुन तक 11 जनाया पति वल, 11 जनाया प्रोसेस दक्वं सिधय्‌काः तयागु खः। अले 11 जना वःगु मध्ये ले, 11 जना वःबलय् मध्ये छु धाःसा नि, आः थन निगू स्वंगू खँ दु, मखु ला। उके चाहिँ नि 11 जना वःगु मध्ये खुम्ह गभर्नमेन्टय् चाहिँ नि PCR, गभर्नमेन्टय् लाइबलय् PCRपिं खुम्ह जुल, मेपिं न्याम्ह चाहिँ नि प्राइभेटय् याःपिं जुल का। अब प्राइभेटय् याःपिन्त चाहिँ नि सिफारिस यायेगु जुइ नि बिमा समितिया जूगुलिं बिमा समितिं सिफारिस यायेमाल का, व जूगु का। अले उके मध्ये प्यम्ह निम्ह छु धाःसा नि, निम्हेसिगु, छम्हेसिगु चाहिँ नि डकुमेन्ट पूरा मजुयाच्वन। अखुन तक, हला। अले छम्हेसिगु गय् जुल धाःसा नि हानं चाहिँ नि निथाय् निथाय् क्लेम यानाच्वंपिं दु का। वं हानं निथासं क्लेम याःगु दु का। थन नं क्लेम, अन नं क्लेम याः ला, छगू चाहिँ नि शिखरय्, छगू चाहिँ नि उके छु, युनाइटेडय् याः धाःसा ला, व ला मजिल नि, मखु ला। व अय्‌जुयाः चाहिँ नि, व पत्ता लगाय् जुइसा कि, व नं रोके जुल का। अले व रोके दोस्रो जुल का। तेस्रो चाहिँ नि बिमा समितिं हे मयाःपिं नं जुल का। चौथो चाहिँ नि, इमि चाहिँ नि सुनां मेपिं, झीथाय् ला मखु, मेपिन्थाय् सुनानं चाहिँ नि ल्याब टेस्ट याःबलय् नेगेटिभं पोजिटिभ यानातःगु दु का। अय् नं खँ पिहां वल का। अब झीके मदुपति प्रमाणित का। तर झीगुलिं छगू चाहिँ नि निथाय् क्लेम याःगु चाहिँ नि झीथाय् पति खः। सुरुं हे रोके याःगु इमिसं छाय् धाःसा नि, बिज्ञान। सुरुं इमिसं चाहिँ दकलय् पहिले धाःगु ला चाहिँ PCR positive report bill धाःगु चाहिँ 10 दिनया भित्र बी धाःपिं नि इमिसं ला। अय्‌नं पोलिसी म्यू। लिपा इमि व हे पोलिसी अनुसार झीसं नं एप्लाई यानागु खः। अले अन गय् खने दु, दकलय् पहिले सुरुवातय् गय् जुल धाःसा प्राइभेट गु ल्याबतय्‌सं याःबलय् चाहिँ प्राइभेट ल्याबतय्‌सं फेक रिपोर्ट नं हइगु खने दु का नं। गु गय् यानाः वल वल मसिल मखु ला, तर अन थाय् चाहिँ नेगेटिभ रिपोर्ट नं पोजिटिभ धइगु खने दत, अनुसन्धानया क्रमय् थथे खने दत धइगु इमिसं धाःगु जूगुलिं झीसं ला व जिमित क्यं धकाः धायेबलय् खँ जुइ मखु। तर इमिसं व धकाः धइकथं हे पहिला ला ठ्याक्कै रोके यानाबी धुंकू, बी हे मखुत धकाः धाये धुंकू। अले झी फाइट याना, आः मेगु तरिकां ला जुइ मखु। कम से कम जिमिसं छु प्रस्ताव तया धाःसा, छिमिसं सूचना पिकाये न्ह्यः पेश याःपिनिगु ला छिमिसं एक्सेप्ट यानाबी माल नि। मखु ला, सूचना पिकाये न्ह्यः छिमिसं, सूचना पिकाःगु दिं कुन्हु चाहिँ प्राइभेट याःपिन्त चाहिँ छिमिसं बी मखु धाये मज्यू व नं। छिमिसं नं अनुसन्धान या ले। प्राइभेटय् यदि नेगेटिभयात पोजिटिभ यानागु खःसा उइत छिमिसं सजाँय बीमाः बिल हे। तर चाहिँ दक्व मनू गभर्नमेन्टया ल्याबय् वनाः याःवनी धइगु ला मदु नि। गभर्नमेन्टया ल्याबया ताल खँ हे खँ। ला, सुथय्‌से चाहिँ 6 बजे वनाः लाइन च्वनाः व ब्वाँय् ब्वाँय् वनाः यानाः ल्याबय् ला याःवनी मखु। अय्‌सा छु धाइच्वना इमित चाहिँ ज्ञानेन्द्र, आः द छु धाइच्वना ज्याझ्वः झी लिपां लिपांगु इलय् थ्यने धुंकल। थ्व इन्सुरेन्स गु उदाय् समाजं यानाच्वंगु दु, ग्वम्हेसिं यात, ग्वम्हेसिं वये धुंकल, आः ग्वम्हेसिं वये बाकि दु नि, अवस्था छु दु, वये खः कि मखु छु दु? इन्सुरेन्स याःपिं चाहिँ नि, न्हाचः प्लमनं धाःथें चाहिँ नि, 150 छगू लट, अले सेकेन्ड लटय् 55 यानाः चाहिँ नि 205 जनाया इन्सुरेन्स यानागु पति जुल। मखु ला, बीमित चाहिँ नि 205 जना। उकिया मध्ये चाहिँ नि आः सुइ सुइ चाहिँ नि कोरोना लगे जुल, वं वं जक वइ धइ, मखु ला। अय्‌जूगुलिं छकः वइ, छकः वइ, छकः वइ, झिंझिं वइच्वनी नि वल, मखु ला, सुइत सुइत लगे जुल, अबलय् वइ। अले आःतक वःगुलिं चाहिँ नि, आःतक धाये ला, थौंसिया 10 दँ न्ह्यः तक, 10 दँ न्ह्यः तक वःबलय् 11म्हय्‌सिगु वल। अले अय्‌म्ह तक प्रोसेस कम्प्लिट याये धुन। व कम्प्लिट याये धुंकूगुलिं चाहिँ नि प्यम्हेसिगु ध्यबा नं वये धुंकल, चेक नं वये धुंकल। मेपिं न्हय्‌म्हेसिगु चाहिँ नि व प्रोसेसय् तिनि। व प्रोसेसं चाहिँ आः व छु, उखे बीमा समितिं सिग्नेचर मजू जुयाः, व मुद्दा लानाच्वंगु जुयाः, व चाहिँ नि पेन्डिङय् लानाच्वन। ज्याझ्वः दु। झीगु प्रोसेस कम्प्लिट जुइगु का। हला, धाये ला मेपिं हानं प्यम्ह न्हूपिं वःपिं, अय्‌मित हानं चाहिँ नि प्रोसेसय् तयाबी धुन। अले आः हानं न्हूपिं मेपिं प्यम्ह वयाच्वंगु, वया साथ के immediately, within an hour, within a minute झीसं चाहिँ नि प्रोसेसय् ठ्याक्क ठ्याक्क तयाबियागु दु। सुनानं ठ्याक्क काइँ कुइँ छुं हे याये मदय्‌क। अले टाइम चाहिँ लगे जुइ खने दु। पहिला उदाय् समाज धाये अथवा इन्सुरेन्स कम्पनीपिन्सं धाये, इन्सुरेन्स याकूबलय् गुलि अःपुक, मखु ला, अथवा पोजिटिभ रिपोर्ट वःसा छिकपिन्त पेमेन्ट जुइ धाःथें, उकथंया वातावरण, उकथंया माहौल चाहिँ खने मदु खने दु। मखु, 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 व अथे धायेगु पति खँ मखु। दकलय् पहिला इन्सुरेन्स धयागु चाहिँ नि गुलि काये थाकु धयागु ला चाहिँ नि फुक्कसिनं स्यू चिज हे खः नि। इन्सुरेन्सय् चाहिँ नि क्लेम याये गुलि थाकु, क्लेम यानाः लां लां तक क्लेम याये थाकु धयागु ला सिया स्यू जुल। थ्व न्ह्यसः जिं थ्व हे इन्सुरेन्स नाप सम्बन्धित ज्या ज्ञानेन्द्र उदाय् सभा मार्फत यानाबलय् उबलय् जिं थ्व न्ह्यसः तयागु थें च्वं। थ्व इन्सुरेन्स कम्पनी नाप छिकपिन्सं बांलाक डिल यानागु दु कि मदु? लिपा व काये थाकु थ्व धाइबलय् उबलय् चाहिँ खः जिमिसं बांलाक डिल यानागु दु, अय्‌म्ह दु, तर आः थ्व चाहिँ वइच्वंगु मदु नि अवस्था। मखु, मखु, वइच्वंगु दु, वया वयाके च्वनागु दु धकाः धयागु थें झीसं धायेत्यनागु मखु ला। व काये थाकु धयागु ला फुक्कसिनं स्यू हे जुल। व स्यू जूगुलिं झी चाहिँ नि संस्थागत रूपय् जुल, झीत अथे आलतले याये दइ मखु धयागु खः। एक्ज्याक्टली थ्व हे जुयाच्वंगु दु का झीत। झीत संस्थागत जूगुलिं झीत आलतले इमिसं याये मफु का। यायेत स्वइ खः, मखु ला, तर छुं हे याके बियागु मदु। याये मफु धाःसा वइच्वंगु ला मदु नि, मखु ला। मखु, आसे, ध्यबा वइच्वंगु ला, आः ध्यबा वय्‌कलं झी प्रमाणित यानाः क्यने नं धुन। व मवः छु धाःसा आः व ला अदालतय् मुद्दा तयातःगु जूगुलिं व मुद्दा फलस्वरूप मजुइकं वइ। अदालतय् मुद्दा गुम्हेसिं वइ, गुम्हेसिं मवइ नि जुइ। मखु, मखु, जुइ व, जुइ। अदालतय् मुद्दा व प्राइभेटय् चेक याःपिं दु नि, अय्‌मित तयातःगु जूगुलिं अय्‌मिगु फाइल अलग हे जुल नि। प्राइभेटय् चेक याःपिं चाहिँ मवइच्वंगु जुल, गभर्नमेन्टय् चेक याःगु चाहिँ व फाइल लिक याः हइ जुल। आः नं अथे हे का दु, मेपिं नं, सुनां प्राइभेटय् याःपिं खःसा चाहिँ नि, बीमा समितिं चाहिँ नि, अन्तराय् लाः वन, गभर्नमेन्ट थाकुल। काये थाकुल, काये थाकुल मखु, झीसं प्रोसेसय् तयातयागु दु, व नं अदालतं फैसला जुइसाथ कि नि झीत वइ। गुलि तक जुइ, फैसला गय् जुइ, अवस्था छु दु? अब अदालतया पति, अदालतय् निं माःपति खँ जुल नि, अदालतय् चाहिँ नि, काचाक्क फैसला याइ। अनुमान ला दइ। जिं स्वयेबलय् चाहिँ नि, आः थ्व मेगु हप्ता तक चाहिँ क्लियर जुइमाः नि। बीमा कम्पनी नाप ज्या थाकु, काये थाकु धाइबलय् उबलय् जिमिसं बांलाक खँ ल्हानागु दु। अःपु, उबलय् गुलि सहज वातावरण दु, सहज वातावरण आः मरु अवस्था झीसं थ्व हे थौंया खँल्हाबल्हा यानाः सीदत मला। ज्ञानेन्द्रं नं धाःथें खः। बीमाया चाहिँ क्लेम यानाः कायेगु धइगु तसकं थाकु ज्या जुयाच्वन थ्व। पहिला नं झीसं स्यू हे खः, अले अनुभव हे दुगु खः। थःगु पःखाः वःबलय् जिथाय् जिगु छेँय् पःखाः दुने वःगु ला चाहिँ बीमा नाप खँ ल्हानाः लिपा जिं काये मखुनि, बरु त्वःताये बिया। मखु ला। थ्व चाहिँ बिटर एक्सपिरियन्स दक्वसिकें दु। तर इमिसं पोलिसी म्यूबलय् जक याना म्यू धकाः धइगु झीसं उखुन्हुया पति। थ्व चाहिँ नि जिं अझ उल्टा छु खँ याये, उल्टा मखु, मतलब, थ्व चाहिँ नि मिले मजू धइगु धाये। गुखः थाकुपति व ला प्रोसेस जुल। अब झीसं चाहिँ नि आः गुखः कोभिड लगे जूपिं नि, अय्‌बलय् छकः अप्वः निकः वने मवःक याना ब्यूगु दु नि झीसं ला। उलि अप्वः झीसं अब अप्वः थाकु धाये ला मिले मजू, प्रोसेस मिले मजूकं ला चाहिँ डकुमेन्ट पिहां मवइ ला स्वाभाविक हे खः। इमित चाहिँ नि कोभिड जुइ साथं झीसं सफ्ट कपी कयाः, सफ्ट कपी झीसं प्रपोजल तयाः, अन चाहिँ नि फाइल दय्‌काः छ्वयाः फुक्कं याना ब्यूबलय् ला व चाहिँ नि बिमित अथवा कोभिड जूपिं ला वने म्वाल नि, बिमा धाःबा याः वने म्वाल नि। अले जब प्रोसेस कम्प्लिट जुल ला, कम्प्लिट जुसेंलि चाहिँ नि ओरिजिनल भ्वं ज्वनाः छकः वनेमाल, छकः ओरिजिनल भ्वं। उदाय् समाज छु यानाच्वंगु दु धाइबलय् खः। एकदमै। व प्रोसेस फुक्कं उदाय् समाज व पछि स्वयाः नं जि खँ ल्हानाच्वना, बिमा कम्पनी, मतलब उदाय् समाजं बदमासी यात धायेधुन स्वयाः नं बिमा कम्पनी चाहिँ ज्या चाहिँ पारदर्शी खनेमाल अथवा बांलाःगु अवस्था चाहिँ मरु। छु धाःसा आःया अवस्था बिमाय् नं चाहिँ नि, आःया अवस्था बिमाय् नं चाहिँ नि पारदर्शी दु। छु दु, छु दु, ज्ञानेन्द्र दु धाइच्वंगु दु, प्रमोद दाइ छु दु? थ्व बिमा समितिं कन्ट्रोल याइ जुल बिमा कम्पनीतय्‌त, मला। बिमा समिति गभर्नमेन्ट हे खः। बिमा समितिं नं छु छु धाल, बिमा कम्पनी यायेमाः जुल। नत्रसा ला बिमा कम्पनी ला जिं गुलि कोसिस यानाच्वना, बिमा कम्पनीपिन्सं उलि हे कोसिस यानाच्वंगु नि, थ्व झीत ध्यबा बीत। एकदमै इमिसं धात्थें धायेगु खः, झीसं मखंसां नं ला विश्वास ला यायेमाल नि, विज्ञान। इमिसं यानाच्वंगु, इमिसं खँ ल्हाःगु तरिका, इमि टेन्स हे दु, दक्व हे जिं स्यू। विभिन्न अनुभव धाइ जुल मला। व बिमा समिति, व बिमा कम्पनी व नाप ज्या याये ला, बिमातय्‌सं धाइ चाहिँ, अझ थ्व नन लाइफ इन्सुरेन्स ला ध्यबा काये सिक्क थाकु धाइगु, झीसं भिना भिना जिं। आः थ्व कोभिडया बिमा नं प्रमाणित जू चाहिँ खने दु। थुकिया चाहिँ छगू किसिमं ला छुं न छुं थ्व बिरामीतय्‌त, कोभिड जूपिन्त चाहिँ सुख मदय्‌क ब्यू ला खः। छाय्‌धाःसा गु धाःगु खः, गु धाःगु धइगु चाहिँ धाःगु चाहिँ उबलय् चाहिँ पैसा ब्यूसां बी, वासः खर्च यायेत चाहिँ इमित ध्यबा वइ धकाः धाःगु। तर छु जुल, थ्व मनोवैज्ञानिक रूपं ल्वायेमाःगु कोरोना इलय् चाहिँ झन मनोवैज्ञानिक दबाब ब्यू अथवा मनोवैज्ञानिक रूपं ल्वायेगु चाहिँ वल थें च्वं। थुकी छु धाइ? थ्व चाहिँ नि खः, खः, खः ला। छाय्‌कि भतिचा उल्टा छु धाःसा नि, बिमा, मतलब, कोभिड जूबलय्, इन्फेक्टेड जूबलय् वइत ध्यबा माल थें च्वं, न्हापा खँ ल्हाःबलय् अथे खँ ल्हाःगु खः। ब्यू अथे धकाः धाःगु खः, मखु ला, उ हिसाबं याःगु खः। तर खँ छु जुल धाःसा नि, कोभिड जूम्ह पति गुखः आइसोलेसनय् च्वनीबलय् ला वं ध्यबा काः वनीगु अवस्था मन्त, पहिलो खँ। अब दोस्रो चाहिँ नि, व खः मखु धकाः प्रमाणित यायेत गुखः नक्कली वल, थ्व वल जुजुं ला, झी वडां तिनि सिफारिस माल। वडां तब सिफारिस बी, जब 14 दिन क्वारेन्टाइनय् च्वने धुंकाः तिनि सिफारिस बी नि। धाःसा ला व सिफारिस मदय्‌कं मजुइ जुसें ला, व ला कोभिड लंके धुंकाः जक वइ। गृह बिमा समिति अथवा वय्‌कःपिनि गृह कार्य मगाः धकाः झीसं थुइकेसां ज्यू। गृह कार्य मगाःगु चाहिँ नि खः, मखु ला। व भचा चाहिँ नि प्रोसेस चाहिँ नि। अथे चाहिँ छाय्‌धाःसा बिमा नं एकदमै बांलाःगु पति पोलिसी ला म्यूगु खः। छाय्‌धाःसा छम्ह मनुखं जम्मा 600 रुपियाँ तयाः, मला, 600 रुपियाँ, 1 लाख रुपियाँ जूसा बी धकाः धइगु पति। थ्व धाइच्वनागु इलय् चाहिँ वय्‌कःपिनिगु भतिचा चाहिँ व्यापार व्यवसाय घाटाय् वंगु खः ला। वय्‌कःपिन्सं चाहिँ थुलिमछि समुदायलय् फैले मखु, बिमा वइ मखु, भतिभति जक लाइ धकाः चाहिँ व अनुमान याः। तर लिपा वय्‌कःपिनि अनुमान विपरीतय् चाहिँ यक्व चाहिँ कोभिडय् कःपिं मनूत, ल्वचं कःपिं मनूत वयेसाथं चाहिँ बिमा समिति भतिचा ल्हाः ल्ह्वंगु धाःसा दाइपिनि अनुभव कथं जि गुलि तक गलत वा सही जुइ? अन चाहिँ सही खः, खः, खः। अन चाहिँ सही खः, खः, मखु ला। इमिसं ल्हाः ल्ह्वंगु हे खः, मखु ला। अखुन्हु चाहिँ नि असार 1 गते नं चाहिँ नि ल्हाः ल्ह्वनाः चाहिँ नि ला इमिसं ला थुलि अप्वः बी मफुत धकाः चाहिँ नि ल्ह्वंगु खः। वया जुयाः चाहिँ नि बिमा समिति च्वनाः चाहिँ नि मखु, ल्ह्वने दइ मखु धकाः चाहिँ नि इमिसं हानं थौं छगू तयाः कन्हय् खुन्हु मेगु निर्णय यानाः फुक्क यात नि, मखु ला। उकिं व ल्हाः ल्ह्वंगु हे खः। अले इमिसं चाहिँ नि आः छु निर्णय यात धाःसा नि, आः 18 वटा बिमा समिति दु, 18 वटा फुक्कसिनं रेस्पोन्सिबिलिटी काः, इमि छु छु आः इन्टरनल खँ दय्‌कल मखु ला, व इमिगु खँ जिं धयाच्वना ला मखु, तर व 18 रुपियाँ, पहिलो 10,000 चाहिँ नि थःथःगु चाहिँ नि बिमा समितिं स्वयेगु, व 18 वटा बिमा समितिं स्वयेगु, वयां हानं मेगु 10,000 जुल धाःसा हानं रिइन्सुरेन्स याःगु चाहिँ नि समितिं स्वयेगु, अनं नं च्वय् वन धाःसा अले गभर्नमेन्टं स्वयेगु गुखः इमिगु निर्णय जुल, व निर्णयया पार्टय् चाहिँ नि आः अड्के जुयाच्वंगु का। यक्व यक्व सुभाय् दु छिकपिं निम्हय्‌सितं, इन्सुरेन्स कम्पनी नापं उदाय् समाजं यानाच्वंगु इन्सुरेन्स गतिविधियात कयाः खँ कनादिल। लिसें थ्व कोभिडया इन्सुरेन्सया अवस्था गय् च्वं चित्रण यानादिल। छिकपिं निम्हय्‌सितं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। विज्ञानीत नं यक्व यक्व सुभाय्। थःगु खँ थन तय्‌कादिल। यक्व यक्व सुभाय्। थ्व हे चाहिँ नि खँ चाहिँ नि झी उदाय्‌तय्‌त छकः थुइका बीमाःगु दु, मखु ला। थुइका बियादिसँ। थ्व हे चाहिँ नि न्यंछ्वं थुइ धइगु बिचाः याना। यक्व यक्व सुभाय्। नापं चाहिँ नि स्टे होम, स्टे सेफ, चाहिँ नि थ्व चाहिँ नि अज्ञानी जुइ मते, मखु ला। व अज्ञानी जुयाः चाहिँ नि, व चाहिँ नि हेपय् यानाः चाहिँ नि वनाः चाहिँ नि कन्हय् छुं न छुं परे जुल धाःसा, लनावंसा नं ठीक जू का। तर न्ह्याक्व लनावंसा छम्ह निम्ह जक झी चाहिँ नि अथे जूपिं जुल धाःसा नं तसकं आपत जुइ। उकिं बांलाक होश यानादिसँ, छेँय् च्वनादिसँ, स्टे होम, स्टे सेफ का। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना प्रमोद बनिया लिसें ज्ञानेन्द्र तुलाधरजुयात। वय्कःपिनिगु अथक प्रयास व कुतलं गु इन्सुरेन्स यायेगुलिं उदाय् समाज ताःलाःगु दु, अले उदाय्‌तय्‌त ग्वाहालि यायेगु कथंयागु वय्कःपिन्सं ज्या यानाच्वंगु दु। व ज्या च्वछाये बहःगु ज्या ला दय् जुल। लिसें थ्व इन्सुरेन्सया ध्यबा इलय् हे वयाः ज्या याये दुसा अझ बांलाइ धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वनागु जुल। कय्‌ता ला वय्कःपिन्सं प्रयास यानादीगु दु। वय्कःपिनिगु उगु प्रयास सुथं लायेमा, याकनं जुइमा धइगु कामना यासें थौंया ज्याझ्वःसं जि बिगेन तुलाधर नं बाय् वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। हानं छकः वयाच्वंगु थुगु मोहनी नखःया यक्व यक्व जिं भिंतुना देछासें जि बिगेन तुलाधर थौंया ज्याझ्वःसं बाय्, सुभाय्, जय मांभाय्। थुगु मोहनी नखः नापं कोरोना मुक्त जीवन हनेदयेमा। छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु दुनु।